जो भलिया नष्ट करदे ओडिशा भिड़ी ना हलिगला कि पूरा नष्ट करदे धान बातिया सर्वे आम आईचु बुलिकी देखू अरे रखुनु आगू रखुनु भांगी भूंगी ओडिशा पूरा नष्ट करदेला ओडिशा को दाना बात्या पूरा खाई नष्ट कर एपट पाख अरे पूरा नई सागर पूरा बराबर हो जाए ना एपट पानी बुड़ी ना ना बोधे भयंकर चढ़ई देख दाना बात्याटा आम ओडिशा पूरा नष्ट कर दे खाई दे झुणिकी खाई दे गला भीतर कौन एवढू शायद आहरी 20 किलोमीटर रहा ना कौन कलम उठी ना कौन पाइलिंग बा पाइलिंग हो आगु जाते भल साड़ को जापना साढ़े बाट ना मुझे आई जानी समुद्र मुंडे आसा कौट सेपट कौट आसला आरी भितर माडटा जोर हो ना ये बात्या नष्ट करदेला दाना बात्या बुनियादी बेकार सब नष्ट करदेला भाई हौजुनी हौजुनी ता भीतर कौन पूरा माने होम थिएटर बजे कंपुचुन ना कौन सब पलि आई भाई टोटाल सब पलि आस डंगा सब सब पलि आई डंगा एवढू बाहर गले केते बाट रहिबो समुद्र अल्प बाट आम राजनगर अल्प बाट रहिबो टोटाल संपू आसिक सब रही जाए सब नई भितर ना एते पाखर खाल अछि ना हाँ लॉन्च केते पाख हो मुझे तळी आजी ना पूरा जोर से पानी जाउ देखे भांगी केते बाट पानी ओ काटी दो ओ लेके बजा जीवा कहते भांगी भुंगी जाए सब डरिक सब लंच वाला सब पलि आई दाना बात्या नष्ट कर दे जाइए
ଏଇଟା ମୁଣ୍ଡରେ ନେଇଯାଉନ ଇଏ କରିବୁ। ଓଭର ବ୍ରିଜ ନା କ'ଣ? ମାର୍କେଟରେ କିଛି ନାହିଁ। ଏଟା ଜାଗା ବା କୁମ୍ଭୀର ମଗର ମାଛ। हुस्न तेरा तुम ଆଉ କୁଆ ସେଉଠୁ ଭାଇ ବୁଝିଲୁ ଭାଇ ଭାଇଆ ଏଉଠୁ ସାଡ଼କୁ ହେଲା ହେ ଦେଖ ନା ଭାଇ ସେଉଠୁ ସାଡ଼କୁ ବାହାର ସମୁଦ୍ର ରହିଲା ବୁଝିଲୁ ଭାଇ ଏଉଠୁ ଜାଣିଲୁ ଏଉଠୁ ସାଡ଼କୁ ବାହାର ସମୁଦ୍ର ଭାଇ ଅନା ସେ ପାଣି ଯୋଉ ଦେଖାଯାଉଛି ପୁରା ଧଳା ସାଡ଼େ ଯୋଉ ଗୋଟିଆ ଦେଖାଉଛି ଦି ସାଇଡ୍। ହଁ ମଝି ମଝି ସାଡ଼ୁ ନ ସବୁ ସମୁଦ୍ର। ସାଡ଼କୁ ପୁରା ସମୁଦ୍ର ନ ଓ ବାହାର ସମୁଦ୍ର। ହଁ ବାହାର ସମୁଦ୍ର ଆମର ହଉଛି ଏପଟ ଏପଟ ଆମର ଏପଟ ଯୋଉ ଅନ୍ଧାର ଦେଖାଉଛି ସେ ଗୋଟା ଦ୍ୱୀପ ସେମିତି ଇଏ ନେଇକି ଏତେ ଟୋଟାଲ ଇଏ ସମୁଦ୍ର ହେବି ଆମର ସେଇଟା ବାହାରକୁ ହାତ ବାହାର ସମୁଦ୍ର ଏଇପଟ ଏଇ ମୁହାଣ ସେ ପାଖରେ ବହୁତ ଦିନ ପରେ ଏଣ୍ଡୁଳା ମାଛ ଦେଖାଯାଉଛି ଏ ଆଖି ଟେକିକି ଦେଖେଇଛି ସମୁଦ୍ର ଏଇ ଦେଖେ ସେ ମୁହାଣ ସେଇପଟ ସେ ମୁହାଣ ସେମିତି ଟୋଟାଲ